कभी के ना ताकत नहीं कभी से ताकत नहीं लेकिन अभी अब तक ले पता नहीं खे लागल बा पर ना मरनी ना से बात कर देख ले क्या हो क्या का जरूर लगा सुबह सुबह बुलावल हैं काहे बोला नहीं के सकता है के सब बुला सकते को टाइम न होला हमन इहे टाइम बा कौन दिक्कत बा वो तो हर जब मन करता हमरा के बोलाई नहीं बका तो नहीं ना का तुम हां सुबह तो काहे उतर चिल्ला तला सुबह सुबह बुलाओ तो कुछ दिक्कत नहीं ना भइल नहीं हर जाता ससुरा जाता ससुरा ससुरा देखलू हो ओई खातिर बोलाइला नहीं तो तू बर्तन समझ में ना करला ए आजू ए ना अभी 10 दिन होता तारा आइले तो चल चल कहत लो कि 2 महीना खातिर जाई 1 महीना बाद अबे माने अजे कहले नहीं हां हार्ट अटैक करेबू का ओई खातिर एक बार फोन कलर लगा ससुरा हमार का कहतला कि 1 महीने के बाद हम विदाई करवा लेंगे आइलो 2 महीना खातिर ना 1 महीने में जाइले तो होइए ना 10-15 दिन हो गए 10-15 दिन चल जेबू ना 1 महीना में त मन हार्ट अटैक खातिर हमरा के बुलावे लुका ए खातिर पानी हाजी दे दे खबर अब बताओ रोज रोज दोनों बेर ना मिल जी तब तो दिक्कत तो ना हो जाई देखो और तनी रह जा पर डांटा टूटा ना पूछला के हम तब हमरा के लेके भाग चला और सुन काहे कहत और हम कुछ नहीं की जान तू लेके भगवा या ना भगवा देखो आगे कराई तो मारे बना भागू जना तक नहीं होया मारे पे तो कहलू हमर माई बाबू की इज्जत बा ए त माई बाबू की इज्जत बा ससुरा के इज्जत बा जा चाहे कुछ ए त दू जगह के इज्जत जाई अब ससुरो के जाई या नहिरो के जाई ठीक न त का दिक्कत बा आ कहे से के ऊपर ले हई ए बियाह में हरारू लेके भागल अब तार ने के बुझात एकर मतलब खाली तू हमरा छोड़ दे बा कुआं पर लेके भाग रहती त ये कही को इज्जत गुरती हैं छोड़ के भाग लीबा ना तक बुनियो आवता ना ए हटा ना तोर कुछ और लगता हमर कुछ और लगता है माने का लोग तो कुछ बताओ ये करत होई काय करे कैसे का करी चलो एक दिन कुछ पता नहीं लेके ओ की पापा को ना बता पापा को ना पता करियो हैं ये कौन नो ओइला फिर जाए लगला हमर पे सबका तारा अरे बाप रे बाप ये तो तुम पहुंचा पर सुबह एकदम खाली क्यों कर बात देखो हमर रहना को वही से बोला नहीं हो बताइला दीदी अब तू बड़ा के समझ थैला ही नहीं कर हां सही कहला कि मरद तो मर्दे होखेला लवर तो लवरे होखेला अब हम मर्द ना बिना कहले समझ गई रही अच्छा ठीक है कल वो तुम हो जाई ठीक ना अब ज्यादा बात मत कर जा कर देवर का शादी बता लहंगा चाहिए ना कौन चाहिए लखनऊ की राजस्थानी बंगाल का करा आरा वाला तो चलो ठीक है हम ठीक ना ये लेके हम पढ़े में लेके आएंगे जे देखिए ऊपर तो लहंगा ठीक बा लहंगा ली ना चल निकाल तई किनवा ले तनी अब एगो पोकार ले बोला के नो तो हम नो